सरस्वती माई के कुछ देर रुक प्रसादी जइहा खाई के प्रसादी ललकी फराक वाली। आरती देखा द लोग सरस्वती माई के कुछ देर रुक प्रसादी जइहा खाई के बिना बहाली के दर से कोई ना जा खाली बिना बहाली के दर से कोई ना जा खाली बाटे प्रसादी हम बाटे प्रसादी हम बाटे प्रसादी ललकी फराक वाली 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 बाटे प्रसादी ललकी फराक वाली। अखिया में सपना सा जाके सब आइले दिल बाके बात महाई तो हसे बतइले अखिया के सपना सा जाके सब आइले दिल बाके बात महाई तो हसे बतइले रे लहिले फलबा से सजल सा जाके थाली रे लहिले फलबा से सजल सा जाके थाली बाटे प्रसादी बाटे प्रसादी बाटे प्रसादी ललकी फराक वाली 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 बाटे प्रसादी ललकी फराक वाली। कोइले स्वागत माई के मंदिर बना के चिंपू साबुन के माई हो गहना बजा के कोइले स्वागत माई के मंदिर बना के चिंपू साबुन के माई हो गहना बजा के राइटर रविंदर बेदर्दी हाथ ना जा खाली राइटर रविंदर बेदर्दी हाथ ना जा खाली बाटे प्रसादी बाटे प्रसादी बाटे प्रसादी ललकी फराक वाली बाटे प्रसादी ललकी फराक वाली बाटे प्रसादी ललकी फराक वाली। बाघ आर्ट रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।